घर नल त्या नला उदो नाल्यार केजो फायदो इव्हेंट सगळे Pipe pulled up, the road also is going inside. Queensland road कसं काल 4 o'clock झाले अजून त्यांचे रिपेअर पंप चलना इथे गेलो This is the main pipeline. This is the main pipeline. This now water from this pipeline water is supplied to Carmona and all the villages that side. Ramapur, Silli, Shishini, Carmona, Orli, सगळ्या कुठं what I am trying to say, Sabio, proper planning also I know. They just entered and they started digging. Panchayata information na, Kona information na. They just started digging आणि सगळे फोडून गायला 3-4 पाइपलाइन आहे इंगा अरे पाइपलाइन खोलला तू and who is responsible for this? Even the road देखो कॉस्टॉन बितोय ता who is responsible? Planning ना काय ना तुम्ही प्लॅनिंग रे लेआउट मी हारे गेलो बितोय पाईप गेले उदका गेले कित गेले ते काय रा रोड अभी 3 दिन से पानी नहीं है कौन देगा ये तकलीफ निकाल रहे हैं हम लोग तुम बोलो नहीं तुमको पैसा मिलेगा तुम जाएंगे जीडी कॉन्ट्रैक्टर पैसा तो आज बसून ही नाहीगा हु इज रिस्पांसिबल But now they have stopped. No road. No, they have stopped. But who is going to repair the? I take a गाड़ी मेशना चाय काले. It is not there. No, but now collector has given order. Yeah, given order. I told them don't start anything again. But No, what collector has given? Road cutting bond. Bond. Road cutting bond. But collector has to come and see. Yeah, No. See, the people are having a problem of water. See, पहिले येते कोण गेले मीटिंगा राजीकोडे कोण आणले कोण गेले but see these people should have a layout बाबा पोंदाटले पाईप गेले कितू पोंदारे हा त्या फॉर्मात तुम डिगिंग करे न्हू आतां ते पाईप कोण जाता इथे आम गुदा हुंच मेटोले चिंतणे उदो ना म्हाका Carmona, Cabello, everybody. देन Everybody is coming here to see. हे कितें कॉन्ट्रॅक्ट भायल्यान दिले मरे तें कोणूय गेलो ना आमगे गोंयकारां कोणा कोण गेलो ना हे हाली हर घर नल त्या नला उदो नाल्यार केजो फायदो इव्हेंट सगळे न्हावपा उदो ना ज्याको मागल्या पावस पडटलो पूण हे आमगे गव्हर्मेंट इज गॉन मॅन टोटल काबार लोकां पडले ना तेका तेंगे इव्हेंट्स कर लोकां फोटोय अभी कितना टाइम लगेगा रिपेयर करने के लिए 1 बजे तक हो जाए 1 बजे पाइप 1 बजे तक और ये तुरंत पाइप रेडी हुआ तो ये काम चालू है वो ऑलरेडी पत्थर नहीं तो गोरों को जी ना करता दिस शुड स्टॉप दिस डिगिंग शुड स्टॉप So let them repair and stop. ओए तुम सारकोन दिया है वो बराबर करके दे और बंद करो आगे नहीं मिलेगा नहीं तो हम बड़ा मोर्चा लेके तुमको भी लेके तुमको प्रॉब्लम करेंगे हम लोग कलेक्टर ने ऑर्डर नहीं कल ही हो गया सर ये बंद लास्ट स्टार्ट था हमारा नहीं परसों रात को बोला था ना तुमको रात को हो गया फिर ऑलरेडी हम ड्रिल करके रखा था ना सर तुम्हारे